सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। झारखंड विधानसभा के पहला सत्र आज से, नवनिर्वाचित विधायक लेतन शपथ। बीपीएससी 70वीं के पीटी परीक्षा 13 दिसंबर के लेल जाए। महाराष्ट्र में भाजपा के राहुल नार्वेकर निर्विरोध स्पीकर चुनल गेलन। प्रयागराज महाकुंभ में नेत्र दम के तैयारी है। 83% शिक्षक बिहार में दूरी के आधार पर तबादला लेल सरकार से कैलन है मांग। सिपाही बहाली परीक्षा के शारीरिक दक्षता परीक्षा आज से। किसान मोर्चा के बीचे में रोकल गेल, किसान सभे पर दागल गेल आंसू गैस के गोला। मुंगेर के एगो काली मंदिर में चोर पहले काली जी के प्रणाम कैल, फिर उनकर सोना चांदी के गहना जेवर उड़ा ले गेल। पटना में रिटायर डॉक्टर के डिजिटल अरेस्ट करके 2 दिन में 74 लाख रुपया लूट लेलन साइबर फ्रॉड। सीरिया में बशर अल अहमद के 54 बच्छर के राज आखिरकार खत्म हो गए। पूरा देश पर विद्रोही सभे जमा लेलन कब्जा। उन्हें वसर के विमान एकाएक गायब हो गए। संभावना व्यक्त कैल जाइत है कि असर के हो गए मौत। यूक्रेन के अमेरिका 1 अरब डॉलर के हथियार देत। दक्षिण कोरिया के पूर्व रक्षा मंत्री हुन हिरासत में। बाबूजी के पुण्यतिथि पर साहित्यकार डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि साहित्यकार सभे के बीचे वितरण कैलन पाठ्य सामग्री। गया जी से होके गुजरत भारत गौरव स्पेशल रेल, गयावासी में है खुशी। कवि जयराम पर लिखल किताब के कैल गेल वजीरगंज में विमोचन। डॉक्टर रश्मि के लिखल 3 गो किताब के विमोचन गया जी में कैल गेल। आओ अब कुछ खेल के समाचार। 20 गेंदा में भारत के काम तमाम कर दिलन ऑस्ट्रेलियाई खिलाड़ी। दोसर का टेस्ट मैच में भारत 10 विकेट से हारल। सीरीज हो गए 1-1 से बराबर। उन्हें इंग्लैंड न्यूजीलैंड के 323 रन के बड़गर अंतर से हरा दिलक और सीरीज 2-0 से जीत लेलक। इंग्लैंड के तरफ से जो रूट अपन 36वां शतक लगौलन। उज्जर मोहरा से खेलित 11वीं बाजी गुकेश जीत के विश्व चैंपियन बने के सपना पूरा करेके करीब पहुंच गलन। उन्हें अंडर 19 एशिया कप के फाइनल में बांग्लादेश भारत के हरा के एशियाई चैंपियन बनल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज से 2-3 दिन कोहरा रहत, ठंड बढ़े के है आसार, ठंडा से बचथिन। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।